दशा माता ने न्याड़ा बाजी गया। अरे। जदी कई करे, आज दशा माता में बेटा, अरे, अरे। अठी अठी एक ब्राह्मण वेवे। आ जदी वो एक बेकड़ी, एक गाम जातो, एक बेकड़ी लावे, दो गाम जातो, एक बेकड़ी लावे। जदी एक दन उण ब्राह्मणी कियो है कि था थोड़ा आगे जाओ, आपां भूखा मरां। जठे वो गयो है, तो बाहर ही पीपरो देखी बेई गयो है। अने पीपरा में दन दशा न्याड़ा बापजी निकलिया है। दन दशा न्याड़ा बापजी कियो, ए जो दशा माता ने के आपां चौपड़ पासा खेलां, के आपां चौपड़ पासा खेलां, तो हार जीत करवा वारो चावे, चावे। जदी कियो है कि ब्राह्मण बेटो लोगो, का रे भाई तू मारे हार जीत रो हुंकारो देगा कि साख देगा? का अन्नदाता, देई देऊंगा। जदी है जो केने लगा है, भिस्ती आयो है, छिंटकार देई गयो है, धोबी आयो है, जाजमा विछाई गयो है, माली आयो है, केर केवड़ा वकेरी गयो है, फूल वकेरी गयो है, अन पसारी आयो जो अंतर, गुलाल, नारेरा वेली गयो है, वाणियो है आयो है, दुकान वारो जाजमा आयो, चुंदड़ सब वेचे गया है। अने दोई है चौपड़ पासा खेलवा लागा है। जदी खेलता खेलता कियो है ब्राह्मण, तू मारे साख देगा? का, देऊंगा। खेलवा लगा ने बोल रे ब्राह्मण, कुण हारियो कुण जीत्यो? ब्राह्मण एक धार देखे माताजी तो वार वार मोती हारी राख्या है, बाबा जोगी कोड़े कई है कोई, कई है कोई नी। जठे कियो एक माताजी तो जीत्या है, जीत्या है, पिताजी हारिया है। जठे है जो मातेश्री तो 1.25 करोड़ रो हार काढ़ी देई दीदो है। 1.25 करोड़ हार काढ़ी देई दीदो है, जो हार है जो लेतो लेतो लेन आई रो है। अन पाणी पीवा लागो है। पाणी पीवा लागो है। अने जठे कियो है तो जो वांको वियो है। आ जो समुद्र में पड़ी गयो है, 1.25 करोड़ हार पड़ी गयो, मछली निगली लीधी है। फेर दन उगो है, अन वो तो फेर है जो ले लीधी, हुंकड़िया पोई दीधी है, ब्राह्मण निकली गयो है, गयो है। वो ही वणी पीपरा रे नीचे जाइन बेई गयो है। अन बड़ बड़ पीपरो फाट्यो, दन दशा न्याड़ा बापजी निकलिया है। आ भिस्ती आयो है, छटकार देई गयो है, धोबी आयो है, जाजम विछाई गयो है, माली आयो है, केर केवड़ा फूल वकेरी गयो है। अन पसारी आयो है, लाडूड़ा गुलाल अंतर सब छांटी गयो है। अने कियो है, का रे ब्राह्मण, मारो हाक देगा कई? हाँ अन्नदाता, देऊंगा, हार जीत रो फैसलो देगा कई? जठे भी तो माजी राज है, दन दशा न्याड़ा बापजी खेलवा लागा है। खेलता खेलता कियो है, का रे ब्राह्मण, कुण हारियो, कुण जीत्यो है? के अन्नदाता, माताजी तो जीत्या है, अने पिताजी हारिया है। जठे 1.25 करोड़ कंकण काढ़ी देई दीदो है। कंकण काढ़ी देई दीदो, जठे ली जाइन वणी चूल्हा रे बड़े रखी दीदो है। पाड़ोसण आई है वायदी लेवा, कंकण लेन तो परी गई है, तो ही ध्यान दीदो कोई नी है। जठे कियो है, ओहो, अबे कई करां? जदी कियो, का रांडा, दो दो तीन तीन दन वी गया। हे जो था, कई करूँ हूँ। कई करो न कई नी करो है। एक गाम जाता तो एक बेकड़ी लाता, दो गाम जाता तो एक बेकड़ी, कम कम कसी करीन तो खाता ही। और अबार दो दो दन वी गया, था कई लाई रा कोई नी हो। जठे लेन कियो के आप था कई करो? के कई कई करूँ, एक मंदिर वटे जाइन बेई जाऊँ। ए जो पीपरो फाटे, दन दशा न्याड़ा बापजी खेले चौपड़ पासा, जो मने के हार जीत रो फैसलो करो। जदी एज मूं हार जीत रो फैसलो करूँ, था कने जितावो? के माताजी ने जिताऊँ अने पिताजी ने हराऊँ। के रांडरा, लुगाई रो कमायो कदी आगो आवे कोई नी, कोई नी है। जदी आप आज तो है जो था पिताजी ने जिताजो। जठे वणी लुगाई कियो है, जू जाई करे, करे, वी माजी राज पीपरो फाट्यो है, निकलिया है, वही आयो, भिस्ती आयो है, छटकार देई गयो है, धोबी आयो, जाजमा विछाई गयो, पसारी आया, वाणिया बामण, वाणिया माजन आया है, नारेरा, गुलाला, अंतर छांटी गया, वी चौपड़ पासा खेलवा लागा है। के बोल रे ब्राह्मण, कुण हारियो, कुण जीत्यो? जठे ब्राह्मण एक धार देखे, अन के पिताजी तो जीत्या है, अन माताजी हारिया है। के रे ब्राह्मण, तू चुकी गयो। तो अन्नदाता, नी चुक्यो, आप जीत्या हो। के अबे मार पा तो कई है कोई नी। अन पिताजी तो जटा वकेरी है। अन जटा मूं खोटो सिक्को निकलियो है। ले रे ब्राह्मण, सिक्को ले ले, ले ले, जणी दरवाजे जा, जो पेल चीज मिले जा ले लीजे। जठे जो जणी दरवाजे जा, जणी दरवाजे कारू की मच्छी वारो मिले। अणी गेले जातो ही मच्छी वारो, अणी गेले जातो ही मच्छी वारो। ओ, आछो लुगाई रे चारे लाग्यो। आज खोटो सिक्को मिल्यो, मूं ब्राह्मण रो जमारो नी रही गयो। अने जणी गेले जाऊं, जणी गेले मने तो कारू की मच्छी वारो मिली रो। अस्तल मसल भूखा मरतो लोग वा मच्छी ले लूं, ले लूं, खोटो सिक्को दे, पचेवड़ा पल्ले बांधी दीदो ए। पछे उड़ा रे बच्चे बांधी दीदो, न अबे कई करे, वणी तो लीजे टोपला नीचे टांकी दीदो है। अन चौक में जाइन बेही गयो, चौंतरा पे बैठता पहला, बेही गयो है, झट लुगाई आई है, आई तो गया, कटी गया, आई तो गया, कटी गया। देखे कई टोपलो उघाड़ी देखे तो मच्छी तो होना रुपा री वेई, ये न फाटी न 1.25 करोड़ री मुंदड़ी निकली री है। झट बाद मुंदड़ी निकली है, वणमु हीरा पोना निकली रहा है। अन झकमक मच्छी करी रे। छोरा छोरी ने क्यो दो जणा, जरा दो हीरा ली जाओ, वटे ही लावो। अन सामग्री लेन आवो, रसोई लावो, पूजा पाठ रो लावो। वने तो मोकळो अनन कनन वी गयो, जाओ थारा पिताजी ने बुलाई लावो, कटी गया रतीन। अतरो धन लेन आया, सेठ अटे चोरी कीधी है, चकारी कीधी है, जतरो लाया। तो अबे वो तो दरपी रो के मारो बरामण रो जमारो मच्छी कटे खाऊं, खाऊं, झट आईन देखे कई है। तो हो, हीरा पन्ना वे गया, जद लुगाई पूछ्यो, काव रांड रा अतरो कटू लाया धन माल? के मु कई जाणू कोई नी। थे क्यो पिताजी ने जिताओ, जो मैं पिताजी ने जिताया, खोटो सिक्को दीदो है। अन के जणी गेले जा, जणी गेले तू कई ले लीजे पेल, जो मने मच्छी वारो मेली रो यो, जो मु तो दरप्यो, अपा ब्राह्मण रो जमारो रियो, ने कटे मच्छी खावां, खावां। झट लेन क्यो है के, केवा, अपने तो दन अच्छा, याड़ा बावजी लुट्या, मैं ताणे क्यो एक लुगाई रो कमायो आगो आवे नी, मनक रो कमायो आगो आवे। जटू है जो के दुनिया सब जणा के एक मनक रो कमायो आगो आवे, लुगाई रो कमायो। ओ दन अच्छा माता ड्याड़ा बावजी, वणी डुगर बरामण ने पछाड़ियों टूटा है, जसा सके जान नहीं टूटजो, वणे आवे तो माने ही टूटजो। राम राम, राम राम। राम राम, राम राम।